AK रिकॉर्डिंग स्टूडियो गोविंद चक। कार्तिक महीना के जोरिया हो होला कर जोरिया हो होला कर जोरिया हो होला कर जोरिया हो जल बीचे खर बरती वैया हो लेके फल हरिया हो लेके फल हरिया हो लेके फल हरिया हो कार्तिक महीना के जोरिया हो होला कर जोरिया हो होला कर जोरिया हो होला कर जोरिया हो जल बीचे खार बरती वैया हो लेके फल हरिया हो भूखल पियासल तिवई देवली अरगिया 3 दिन के पावन होला छठ के परबिया भूखल पियासल तिवई देवली अरगिया 3 दिन के पावन होला छठ के परबिया सभे लोग पेनी के पियरिया हो होला कर जोरिया हो होला कर जोरिया हो होला कर जोरिया हो कार्तिक महीना के जोरिया हो होला कर जोरिया हो होला कर जोरिया हो होला कर जोरिया हो जल बीचे खार बरती वैया हो लेके फल हरिया हो लेके फल हरिया हो लेके फल हरिया हो देश विदेश में भी होला ई परबिया छठी माई से सब कोई करेले अरजिया देश विदेश में होला ई परबिया छठी माई से सब कोई करेले अरजिया अजित आजादी अरविंद पांडे हो बान्हले पगरिया हो होला कर जोरिया हो होला कर